वजह के जब नारद जी महाराज हे तेन कथे, राजा, ये तो दुख के तकलीफ के खेद के बात हे सिया राम, तब तो आज सुंदर मजा के बेटी भीमू ध्रुव के डहार ले सुंदर मजा के 20 रुपया अर्पण करे हावे, कहे सिया राम। जइसे दान करे बड़े भइया, भगवान सदा तुंहर कल्याण करे, कथन सिया राम। तब तो आज दाई हो, राजा हे ते नारद जी महाराज ला पूछथे, राजा, का तकलीफ के बात हे? तब तो नारद जी महाराज हे तेन कथे, राजा, ओ राजकुमार जो हे, ओकर पिता जो हे, सत्यवादी हे, ओकर माता घलो सत्यभाषणा हे, तेकर सेती बेटा के नाम जो हे सत्यवान रखे हावे, कहे सिया राम। बेटा जो हे रूपवान हे, गुणवान हे, सबो चीज में परिपूर्ण हावे, कहे सिया राम। राजा हे तेन कथे, नारद, सबला तो बढ़िया बढ़िया बताथस सिया राम, अउ अभीच केहे ते तकलीफ के बात हे, दुख के बात हे, तो दुख का हे? तब तो आज नारद जी महाराज हे तेन कथे, राजा, अरे जेन ला तोर बेटी पसंद करके आहे, ओकर जो हे 1 वर्ष बाद ओकर मृत्यु हो जाही, कहे सिया राम। 1 वर्ष बाद मृत्यु ला प्राप्त कर लिही। अतके बात ला सुने दाई, आज पिता जो हे बेटी ला छाती से लगा के कथे, बेटी, अभी मैं कुछु काम नहीं बिगड़े सिया राम, ये ला छोड़ करके दूसरा वर तलाश करके आ जा, कहे सिया राम। बेटी हे दाई हो, आज तीन बात रखत हे पिताजी करा। पहिली पिताजी तीन बात रखिस, अब बेटी तीन बात रखिस। कथे पिताजी, पाषाण से टुकड़ा एक बार टूटथे पिताजी, कन्यादान घलो एक बार होथे पिताजी, और मैंने दिया वचन यहू एक बार होथे, कहे सिया राम। पिताजी, ओला मैं मन से, वचन से, कर्म से अपन पति परमेश्वर मान डरे हूँ सिया राम। जे राजकुमार ला मैं पसंद करके आहूँ ना पिताजी, चाहे वो दीर्घायु रहय, चाहे अल्प आयु रहय, चाहे गुणवान रहय, चाहे गुणहीन रहय, मोर बर वो पति परमेश्वर हो गे हे, कहे सिया राम। देखो, देखो मैया, एक बेटी के निष्ठा ला देखो। आज के समय में कोनो बेटी जान डारती कि अरे होने वाला तोर पति 1 साल में मृत्यु ला प्राप्त कर ली, तो वो बेटी शादी करे बर तैयार होती दाई? होतिस मैया हो? होतिस वो? नहीं होतिस, है ना? अरे जेकर कर राजपाट नहीं है, धन दौलत नहीं है, अरे वो 1 साल में मर जाही, ये जान के बेटी कभी शादी करे बर तैयार नहीं होती। लेकिन सावित्री हे कि पिताजी, अरे वो मोर किस्मत के बात है, लेकिन मैं ओकरे संग वरण करूं। तब तो दाई आज ओकर निष्ठा ला देख करके आज सुंदर मजा के नारद जी महाराज हे राजा ला बोलत हे, कहे सिया राम। नारद जी महाराज हे तेन कथे, राजा, ये तोर बेटी जो हे धर्म निष्ठा हे, धर्म परायण हे, एकर बाद जो हे सत्यता हे। आज सुंदर मजा के दोनों झन के बर बिहाव ला कर दे, कहे सिया राम। आज दाई हो, अतका बात ला सुने सिया राम, आज राजा हे तेन जतना भी आज डाभा में महाराज हे, राजा हे, रानी हे, प्रजा हे, सेवक हे, सब ला सुंदर तैयार करत हे। आज रथ घोड़ा हाथी ला तैयार करत हे, कहे सिया राम। रथ घोड़ा हाथी तैयार करे मैया हो, अउ जतना विवाह के सामग्री हे, तेला लेकर के आज बेटी सावित्री ला लेकर के सुंदर आश्रम की ओर जावत हे, कहे सिया राम। गा ले रे संगी हरि भजन ला, ले काया तरसाई, ले काया के नहीं है ठिकाना, अवला के उड़ जाई, भजन कर ले, तले ले हरि नाम राम, भजन कर ले, तले ले हरि नाम राम। हरि नाम चरण का। ये गा ले तैं हरि नाम भजन ला, मौका तर जाही। ये काया के नहीं है ठिकाना, अवला के उड़ जाई, भजन कर ले, तले ले हरि नाम राम, भजन कर ले, तले ले हरि नाम राम। ख्याल ओकर, राखे गुन ला ख्याल। ये दया के नहीं हे ठिकाना, राखे अपन बना ले, भजन कर ले। त ले ले हरि राम राम। भजन कर ले, तैं गा ले हरि राम। भजन कर ले, तैं गा ले हरि राम। भजन कर ले, तैं गा ले हरि राम। ये दे भैया हो, सुंदर मजा के रथ घोड़ा हाथी ला तैयार करे सियाराम। आज पूरा प्रजा ला ले हे, बेटी ला ले हे, अउ सुंदर मजा के वही आश्रम में पहुंचत हे कहे सियाराम। जीवन राजपूत के डहर ले सुंदर मजा के 10 रुपया अर्पण हे कहे सियाराम। अउ फूलधर एकरो डहर ले सुंदर मजा के अउ 20 रुपया अर्पण हे कहे सियाराम। ततका तुमन फरमाइश करत हो ना भैया हो, ओला उही डहर, आघू डहर समय रही, बिल्कुल करबो कहे सियाराम। ये दे भैया, आज सुंदर मजा के आश्रम में पहुंचे सियाराम। आज खुश के आसन लगा हे, दुमत सेन राजा जो हे सुंदर विराजमान हे सियाराम। आज अश्वपति राजा हे तेन जाके कथे, राजा, अरे मैं मद्र देश के राजा अश्वपति हरों अउ मोर बेटी सुंदर सुपुत्री ला, मोर कन्या ला तुमन पुत्रवधू के रूप में स्वीकार कर लेव कहे सियाराम। जय सीताराम। मोर बेटी ला पुत्रवधू के रूप में स्वीकार कर ले सियाराम। अतका बात ला सुनी दाई, आज राजा हे तेन कथे, राजा हे तेन कथे, राजा, अरे मोर कर ना राज हे, ना पाट हे, ना धन हे, ना दौलत हे, आज मोर कर कहीं नहीं हे। हमन खुदे प्रजा के भांति आज जीवन यापन करत हन कहे सियाराम। प्रजा के भांति जीवन यापन करत हन सियाराम। अतके बात ला सुने तेन राजा हे तेन कथे, मोला एकर से कोई मतलब नहीं हे। आज मोर बेटी जो हे ठान चुके हे, एला हमन जान चुके हन, केवल ओला स्वीकार कर लेव कहे सियाराम। जय सियाराम। तब तो धूमसेन राजा हे तेन कथे, राजा, अरे वो समय में जब तोर कर राजपाट रिहिस न सियाराम, तब सुंदर विचार लगा रहेंव कि तोर संग में रिश्ता रखहूं कहिके। आज भगवान ला मंजूर हे, ते खुद चल के आस, तो वास्तव में ये स्वीकार करथों कहे सियाराम। जय सियाराम। आज ये बिटिया का चक्रधारी की तुलसी, तुलसी चक्रधारी सुंदर मजा के 5 रुपया अर्पण करे हावे कथन सियाराम। जय सियाराम। जैसे दान करे हस बेटी, भगवान सदा तोर कल्याण करे कथन सियाराम। जय सियाराम। आज भैया हो सुंदर मजा के आज दोनों तरफा मान गे दाई हो, अउ दोनों झन के शादी वही आश्रम में होए बर लागिस सियाराम। वही आश्रम में आज सुंदर मजा के जतना भी ब्राह्मण हे, ऋषि हे, मुनि हे, ते मन ला बुला करके सुंदर लगन पत्रिका बंधावत हे कहे सियाराम। जय सियाराम। लगन पत्रिका बंधावत सियाराम कथे का, शुक शनिचर मंगलवार अउ पड़ी बुधवार के इही आश्रम में मोर बेटी के करहूं कन्यादान कहे सियाराम। जय सियाराम। आज इही आश्रम में मोर बेटी के कन्यादान करहूं किहिस सियाराम। सुंदर मजा के लगन पत्रिका बंधा गे दाई हो। हव, अउ राजा घर के का बात दाई, बढ़िया सुंदर मजा के एकदम वाला नोनी हो, एकदम वाला, एकदम वाला कारड छपा गे कथन सियाराम। जय सियाराम। का पान कथो तिहां यहू मन नहीं पहुंचे। कैसे वो? ले तुमन तैयार रहो ना, अभी बंदे लोग कारड लेके पहुंचही तुंहर मन के। हाँ, सियाराम, ये दे दाई हो, सुंदर मजा के कारड छपा गे। अउ जतना देश विदेश में अपन सगा संबंधी हे, सुंदर मजा के राजा नेवता पठावत हे कहे सियाराम। अउ ये दे दाई हो, ये छे झन खड़े ते मन ला देखत हो ना, देखत हो वो? त काबर देखत हो? नाचत कहीं देखत हो, हाँ, मतलब गुस्सा मत करो दाई हो, ये गोठियाए बात हे, है ना? हाँ, ये तीन झन मोर भाई मन खड़े ते देखत हो ना, ये हुमन, अउ ये हरे शिव, लोटा लोटा पानी रुदथे तेकर सेती ओकर चुंदी बड़े बड़े होत देखत हो। तब अभी चलत नहीं, चलत नहीं दीदी हो तुंहर डहर, एक लोटा जल, हल। वाह दे, एक लोटा जल सब समस्या के हल कहत। त एक ठन बात ल भी जोड़ो तो, एक लोटा जल अउ मन में हावे कतरो कन छल, त कैसे होही समस्या के हल? यहाँ तभी मैं धन्यवाद देत हूँ प्रदीप मिश्रा। जात हे वो ईमान से, ओकर जगह म दूसरा भगवान ला नहातिस नहीं, जुड़ सर्दी धर लेतिस काकी, हॉस्पिटल लेगे लाग जातिस। तैसन तो हे वो, तब वो पानी के असर हे ना, बिल्कुल मोर भाई के चुंदी म पड़े हे दाई। तभे मारे, हाँ हो, ये हरे हुमन, ये हरे शिव, अउ ये हरे अशोक, जीवन में कभू नहीं करे शोक। अच्छा, आओ, ये तीनों झन मन दाई हो, अपन मोटरसाइकिल ला धरे हे, अउ दुरिहा दुरिहा म, दुरिहा दुरिहा म नेवता देवत हे। अब ये तीन झन मोर बेटी मन ला देखत हो नहीं, ऐसे करके खड़े हे, देखत हो ना, तहू मन ला देखत हन कथे रे। हाँ, ये हरे कुमकुम, मोर देवर बेटी हे दाई, मोरे बेटी हे। ये हरे कुमकुम, अउ ये हरे ममता, बिकट मया लुटाथे वो, ओकर नाम हे ममता हे। अउ ये हरे रानी, इतना भरथे पानी, तुहर गाँव भरे नहीं बताहू। अउ ये मन ह दाई हो, अपन एक चक्का वाला साइकिल ला धरे हे। हाँ, अउ घूम घूम के, घूम घूम के सुंदर मजा के ढाबा में नेवता पठावत हे। जय सिया राम। जय सिया राम। हाँ दाई हो, सुंदर मजा के घूम घूम के आज कारड बांटत हे। जय सिया राम। जय सिया। ला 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 ला। ये दे सिया राम, खिलेवार कथे का तो, वहू 20 रुपया, भावना उत्तम, ये मन 10 रुपया, कयादू राम साहू, यहू 20 रुपया। तुमन अब फिक्का पेन में लिखे हो, का का लिखे हो, समझ नहीं आवत हे। जैसे भी दान करे हो, भगवान सदा तुहर कल्याण करे। कथन सिया राम। कुमारी नीलम निषाद, वहू 10 रुपया अर्पण करे हावे। कथन सिया राम। जय सीताराम। अउ ये अनुराग साहू, दाभा के रवैया सुंदर, वहू 10 रुपया अर्पण करे हेवे। कथन सिया राम। जय सिया राम। अब आई गे त यहू ल गोठिया देथों दाई हो। अदिति चौबे, यहू सुंदर 20 रुपया अर्पण करे हे, कहे सिया राम। जय। जैसे दान करे हो भैया, भगवान सबके कल्याण करे, कथन सिया राम। जय। ये दे भैया, कारड ह तुहर मन करा आइस नी वो? नी आहे। आ गे हे। नी आहे कि ते लड्डू नी दे, हाँ? आयोजक समिति वाला मन बड़े बड़े लड्डू बना हे। तिली लाडू ला खा डरे हो, अब बिहाव बर अतका बड़ बड़ मोतीचूर के लड्डू हे। अब नी पतियात हमर भैया ल पूछ ले ना, वो जानत हे। नी खाय भाई, मोर बर जोर देबे, मैं काली रमान में जाहूँ त खाहूँ। खा ली भाई कहा था, मिलान दीदी अगवा हो जाए। हाँ, ये उचरत कहा था यो। कारड आइस नी भैया हो। अच्छा, अब नी आ होई ते मला मैं मुँह में नेवता देत हों दाई हो। आओ, झारा झारा राजा घर शादी में आहू, शादी के झरत ले चूल्हा ला गैस ला झन जलाहू, अउ इचे कमाहू, अउ इचे खाहू। हो। तुहर गाँव म मोर कोतवालिन घलो बने लागे। का हो दाई? ये मैया, सुंदर मजा के कारड बटा गे। आज रीति रिवाज के सन में सुंदर आज शादी ला मढ़ावत हे, कहे सिया राम। आज जतना कारड मिले रहिस दाई हो, सब देश विदेश के राजा जो भी आश्रम में आवत हे। अउ वास्तव में दोनों झन के शादी एके जगह होवत दीदी हो। कतका झन बेटी वाले हो? के झन बेटी डहर हवो? मन। अउ के झन बेटा डहर वाले हो? कइसे मिलावट वाले हो का तुमन? नहीं, एती बर हे बोलो। यीशु निषाद, का नाम हो? डिम्पल निषाद लखना, ए दीदी मन जो है सुंदर मजा के 10 अउ 20 रुपया अर्पण करे हे, कहे सियाराम। जय सीताराम। अउ ये परी सिन्हा घलो सुंदर मजा के 20 रुपया अर्पण करे हवे, कथन सियाराम। जय सियाराम। ये दे दाई, शादी ह माड़ गे, काला बताओं नोनी में हम। 29 तारीख के मोला जाए के रिहिस रामधुनी में, ये दे गरियाबंद कोती। तब ओमन फोन लगा के बता दिस उकर घर कोनो मर गे अइसे कहिके। खतम हो गे, हंसो मत न दे, खतम हो गे ते हाथ को तू बना, या खतम हो गे कथे त रोए चालू कथे ते मन हंस तो लेते बना। हाँ, बता दिस दाई, नी होय अइसे कहिके। अब मैं हा 30 तारीख के चल देंव रामायण में, वहाँ मानपुर मोहला चार मन देहूं कि बताहूं नहीं। तहन ये नोनी बाबू मन के दिमाग खराब हो गे, एकदम दिमाग खराब। ये मन कथे, "ते रात दिन रामायण में घूमथस, हमर मन बर रामधुनी ले रथस, तहू cancel करथस," कथे। तब मोर शौक पड़े रहिस होही दीदी हो। तेकर सेती ये नोनी हा पर्रा धर लू रे, डाभा म शादी करे के हो, नी धरी, टोल फोर के फेंक दिस। इकर मन के समझ आई ताई। ये मन ला केहेंव बाबू हो, तुमन तुहर सब ला धर लू रे, अइसे कहिके। त तेह रामधुनी नी लेस, रामायण में जथस कहिके, ये तीनों भाई मिल के सब ला बेच दिस अउ कुरकुरे ले खा डरिस। अब कोन जन इहाँ शादी कइसे करही ते? तेकर ले का झन ढेड़ही ढेड़ा रहे बर आहू का वो? आहू। त तेरा बे बाबू, त तोर जोड़ी कहाँ हे? इस टाइप के मत बोलो ना जी। अतका झन हे, सुरसुरी फटाका, चुचुटिया फटाका। अउ मैं रहूं कथे। अब तो डोकरी दाई हावे नहीं। नहीं। कर लई हे ना, एमन मोटा फंसा देथे। डोकरी दाई हे कथे, नहीं हे कथे। हावे का भाई, डोकरी दाई? हावे नहीं? हाँ, देख, बेंजो बजाथे मोर छोटे भाई हे वो। अउ वो डेढ़िन डेढ़ हरा भैया मन ला नहीं, 1000 वाला झमाझम साड़ी देथे। हाँ, साड़ीच के नाम झमाझम। त एक काम करो, कोनो तैयार नहीं हो तो नहीं, त इही बाबू ह अपन डोकरी दाई ला धर के आवत हे अउ सुंदर मजा के चुरमाटी ला जावत हे, कहे सिया राम। जय सीता। सिया राम में भजन, सिया राम में भजन। चुरमाटी ला लाने दाई। चुरमाटी ला लइस मैया। आज सुंदर जतका झन ढेड़हिन सुवासिन हे ते मड़वा साज सजावत हे। मड़वा ला सजाइस दाई हो। तान आधा झन मन बेटी सावित्री ला अउ आधा झन मन सुंदर बेटा सत्यवान ला नहावत हे, कहे सिया राम। जय सिया राम। दोनों झन ला सुंदर स्नान करा हे दाई हो। अउ स्नान करा के सुंदर मजा के सात सात घांव बेटी अउ बेटा ला झूलना झुला हे, कहे सिया राम। जय सिया राम। अउ झूलना ला झुलाइस दाई हो, आगे के रसम हल्दी लेपन के रथे, सुंदर मजा के दोनों झन ला हल्दी चुपरत हे, कहे सिया राम। जय सिया राम। एती वाले मन बेटा ला हल्दी लगात हे, अउ एती वाले मन ह बेटी ला हल्दी लगावत हे, कहे सिया राम। जय सिया राम। राम के भजन में। कइसन किसम के ढेड़हिन वो तुमन ह? एको झन न हरदी चुपरे ला, न चिक्कड़ धरा ला। ओ डहर नी चले दीदी हो, नी चले। चलथे तो कइसे नी धराहू? आओ भैया, ये दे दाई, सुंदर मजा के हल्दी लेपन करिस, आगे के रसम मड़वा नाचे के रथे, कहे सियाराम। जय सीता। आगे के रसम मड़वा नाचे के रथे दाई। अउ पहिली कतका बढ़िया सुंदर रहय वो। डोकरी दाई अउ डोकरा बबा के जमाना में मस्त मड़वा नाचे। न दाई हो, कइसे नाचे? मस्त झूल झूल के, सुंदर मजा के मड़वा ला नाचे, कहे सियाराम। जय सीता। अब कइसे नाचे कथन सियाराम। जय सीता। राम धारे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के गोद पर राम निकल गे हनुमान। हनुमान का सिया राम, सीता माई के खोजत भैया निकल गे हनुमान का सिया राम। राम धारे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान का। अरे बाबा राम, अरे बाबा राम, अरे बाबा राम, अरे बाबा राम। चांदी चांदी के खंभा बने, सोने के लागे केवाड़, ओ राम सोने के लागे केवाड़। श्री राम जी के पलना चढ़े, झूले यशोदा के लाल, ओ राम झूले यशोदा के लाल, हो राम। अइसने नाचथे वो। काकरो घर गुदुम बाजा लगत हे। अभी हमर, तुमन तो हिच कोती देखत हो, हमर तबला मास्टर ला देखे हो? ओहो, ओहो करत रहिस तेला। तुमन तो देखबे नहीं करे वो बेचारा ला, वो देखी कहीं गोहो, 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 गोहो। ईमान से नहीं देखो, कोहनी में तो कोहनी आवत रहिस आयो। अइसन कब नाचे मैया हो? जब गुदुम बाजा डफरा वाला जमाना रहिस हे, मोहरी वो तुरुरुरु वाला। तुम्हर गाँव उसने बाजा लगाथे दीदी? झूठ बोल दूं ना, लबारी झन मार। कइसन लगथे? किसन लगथे? लंबा लंबा लकड़ी असन लगथे। आओ दाई हो, पहिली अइसने मड़वा नाचे झूल झूल के, त बने मोहरी वाला बाजा रहय। अउ आजकल तो काकरो घर शादी होही त ते पूछना, "अई तुँहर घर का बाजा या?" त वो पहिली ले का कही, "बैंड बाजा, बैंड बाजा, बैंड बाजा।" अउ बैंड मतलब का होथे बिटिया हो? बैंड मतलब का होथे वो? टेड़गा, टेड़गा। बैंड मतलब टेड़गा होथे। त तुमन नी जानो त मैं बतात हों। नानचुन हस बड़ गोठियाथस बाबू। ते काली कोरस करे बर जाबे। देख ना, अब्बड़ गोठिया रथे। गोठिया बेटा, लेकिन नइते तेकर गोठिया ना जी। है ना? अब बाजच के नाम ह टेड़गा हे। बैंड मतलब टेड़गा। कहीं कुछ टेड़गा हो जाथे त नी कथे वो एंड बैंड मोटर स्टैंड अइसे कहिथे। हाँ, त बाजच के नाम ह टेड़गा हे। त आजकल के मन सोच भाई नाचे दीदी हो, नाचथे? नी नाचे। अब तुँहर डाहर नी जानो दाई हो, हमर सहरिया मन तो जादा लहले असन करथे, चाटे असन करथे। हाँ, बाबू पीला मन तो वो मत पूछ दाई, उही बैंड बाजा लगा ले रथे अउ मनमाने नाचथे। कइसे नाचथे नोनी हो, बता। बता, जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा। जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा सच्चा है, सच्चा मेरा। ढंग नइ जानो। त नोनी मन कतका खुश होत हो वो। बाबू पीला मन ला कहत हे कि मन एकदम स्माइल देवत हे। त पहिली काकरो घर शादी होय नहीं नोनी हो, त मनाए लागे बेटी मन ला, जोजियाए लागे, "चल ना रे, तोर भाई शादी होत हे, कनी कनिहा ल अइसे मटकाबे," कहिके। त वो वहाँ भीतरी डहर खुश रहे। अब आजकल नी खुश रहे ना नोनी हो, हाँ? आजकल जब डीजे बाजथे नहीं, डीजे वो, ये दे लगे ते देखत नहीं। तुमन बबा ल देखथो का वो? वो बेचारा चुप्पे बइठे हे। हाँ, एकर नाम हे डीजे। डी मतलब डेंजरस, जे मतलब जोन, डेंजरस जोन। जे बाजथे नहीं दाई हो, तती बेर कइसे लागे? धा, धा। ईमान, ओसने त लागथे वो। तुमन ला नहीं लागे मौसी? कइसे लागथे? बने कथे ले। तब जब डीजे बाजे के चालू होही तो धक, धक, धक करथे। ईमान से काकी, मैं हमर घर के घटना बतात हों। आजकल बरतिया ह रात कन आथे ना, अउ रात बिकाल के परघाथे, काबर डीजे वाला बाजा लाए रथे। त दिन मान के दे देखी ना दाई। हाँ, त डीजे वाला बाजा लाए रथे, त हमर गांव बरतिया आ रहा दीदी। रात, तुमन जानत? करी बता का? तक बता, अब बतात हूँ, बतात हूँ। तहन हमर कका दाई ह वो संझ के रात 6 बजे खाके सूत गे रहिसे। अउ जब तो डीजे बाजिस वो बरतिया ल परघाय के बेर, धकचिक, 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 धकचिक बाजिस। कका दाई ह सुते रहिस ते उठ गे। अउ मोला कथे, "देख तो यार बेटी, आज मोर खटिया हालत हे।" खटिया हालत कहिके खटिया ल भुइयां म उतर गे। त ये बाजत रहय दाई हो, त भुइयां म रहिबे तभो ले ओसने लागथे, अइसे अइसे वाला लागथे नहीं। त वो का कहय, "आज भुइयां घलो हालत हे," अइसे कहय। मैं केहेंव, "दाई, न तोर खटिया हाले, न ये धरती मैया हाले, वहां बरतिया परघात वो, डीजे बाजत तेकर सेती लागत धकधिक धकधिक के।" तहन का करबे मौसी, अई बरतिया परघात के हमर कका दाई देखे ल गिस वो। ओ डहर ले बरतिया ल परघा के लानत रहय। अउ ये डहर ले हमर कका दाई बरतिया ल देखे बर जावत रहय। अउ बीच में वहां दे बाबू मन ह फटाका ल फोड़त रहय। हव, अउ कका दाई ह अइसे निकलिस वो हमर घर कर ले। तहन ओ बाबू मन जोर से चिल्ला दिस, "ए डोकरी, बम हे, बम हे, बम हे।" हमर कका दाई अब्बड़ गाली दे ओमन ला। जवानी म बम रेहो त रेहो चंडाल हो, या बुढ़ापा म बम हे कथे। त वो मन कथे, "कका दाई, हमन तोला नी कहत हन वो, तोला नी कहत हन, एकर बम फटाका हे कथन," कहिके। तइसन तइसन तो बाजा ए दाई हो, काला गोठियाबे। हव, अउ इसने डीजे बाजा लगे रथे। अउ हमर नोनी मन तो वो कइसे करे, कितना नाचत हे बता। इही नोनी मन कइसे नाचत हे बता। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे आ? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे आ? हाय राम। ये सत्संग के माया राज राम। सत्संग के माया राज राम। सत्संग के सत्संग के माया राज राम। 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 सत्संग के माया सिया राम। मेरे सिया राम। रोहित चक्रधारी अउ सुंदर 51 रुपया अर्पण करे हे। अई, कही न तिहरे का हो। जीवन ठाकुर सुंदर मजा के 10 रुपया अर्पण करे हे। अउ बरतिया गाना कथे, बरतिया गाना कइसा लगथे मैं तो नहीं जानूं। बिहाव गाना गाहन भैया अभी, हाँ अभी गाबो ना। ए स्वर्गीय श्रीमान बरसन के पुत्र कुमार अउ विश्वकर्मा के तरफ से सुंदर मजा के 10 रुपया अर्पण हावे। कथन सियाराम। जय सियाराम। ये दे दाई हो, सुंदर मड़वा नाचिस मैया, आगे के रसम बरतिया जाए के रथे सियाराम। आज भी एक जगह में होवत हे, फिर भी बरतिया जाए के रसम निभावत हे। सुंदर मजा के ढेड़हिन सुवासिन हे ते मन बेटा सत्यवान ला तैयार करत हे। कहे सियाराम। जय सिया। आज बेटा सत्यवान ला तैयार करत हे दाई हो। धोती, कुर्ता, जूता, गला में हे लकलकावत हार, अउ मुड़ी में बांधत हे सेहरा, जेमे तोपा जथे दूल्हा या दुल्हन के चेहरा। कहे सियाराम। जय सिया। हाँ दाई हो, पहिली के मन मस्त अइसे सेहरा बांधे, बांधे नहीं दाई हो? अब वो मैया बांधे नहीं हो, हमर जमाना। वहा दे दीदी सोच में पड़ गे, हमर जमाना कथे, त यहू त अतरी चंद दिखत हे कहिके वो सोचे में पड़ गे। मैं अतरी चंद दिखत भले हों दाई हो, अब्बड़ दिन हो गे वो मोरो बर बिहाव होय। मैं खुद नतनीन वाली हो गे हों वो। मोर बेटी के बेटी आ गे हे, कहे सियाराम। जय सियाराम। का करबे दाई, मोखम नहीं रहा तब वो धोखा हो जाथे, है नहीं? त सच में दाई पहिली अइसे सेहरा बांधे, जेमे चेहरा तोपा जाए, तेकरे सेती पहिली दीदी मन, काकी मन ह दुल्ही दूल्हा ल देखे बर जाए, जाए नहीं दीदी हो? अउ आजकल के दुल्ही दूल्हा मन कोई सेहरा नहीं बांधे, आजकल के मन अइसे कनपट में बिल्ला लगाथे, बिल्ला। जिही कर रेहे रबे, तिही कर ले दुल्ही दूल्हा मन टक टक ले दिखत रथे। दिखथे नहीं दीदी हो? अई पानी भरे ल गे हे त पानी भरत भरत दिखत टक टक ले। तरिया म कपड़ा कांचे ल गे हे त कांचत कांचत दिखत टक टक ले। त कोन ह जही दुल्ही दूल्हा देखे बर टक टक ले? है नी? आजकल जाए नी, नी जाए नी दीदी हो। दुरिहा नी दिख जाथे वो। अब पहिली अइसे, अइसे सेहरा बंधा रहा, अइसे चेहरा तोपा रहा, त दाई माई मन सोचे, "अई फलानी घर के दमांद हे, कने से सेहरा ल हटा देती, त चेहरा देख लेते।" त पहिली उसने गाना घलो बने रहा, "चेहरा छुपा के रखना, सेहरा सजा के रखना।" अब आजकल ये गाना कहीं त गड़बड़ हो जाही, कोई नहीं दीदी हो, बताओ ना। त आजकल अइसन गाना कहीं त खराब हो जाही, डिफरेंस हो जाही कथों दाई हो। हाँ, अब पहिली देखो, पहिली अइसने मउर बंधाए रहय, सेहरा वो, तब दाई माई मन ह गाना गाय ल घलोक जाए ना दाई हो, जाए नहीं हो। अउ मोर रसम नहीं आए तभो ल बतात हों। अउ कइसे गाए दाई मन, मस्त गाना गाए। अउ कइसे गाए बताओ दीदी। सौंपव दाई, सौंपव दाई, हो माथे कर माउर, हो माथे कर माथ में, माथ में मउर रहय, त दाई माई मन गाना गाए वो काकी। अउ आजकल हदे करी से कनपट में दे, कनपट ला अइसे, अइसे बिल्ला लगे, बिल्ला। त कइसे गाना गाही सोचो तो। अब वो मउर पहिनइया मन मउर ला बदल दे नहीं, त हमर धमतरी वाली मन गाना घलो बदल दे दीदी हो। हाँ। कइसे गाथे बता, बता नो नहीं हो। हाँ, आजकल के हमर कका दाई मन अइसन वाला गाथे, "मान जा रे बाबू, अरे मान जा रे बाबू, निते कनपट ला परही।" ओसने वाला गाथे। घर में बिगड़े रथे त लइका नहीं कथे वो, कनपट ला परही, सोच बाहर कहिके। त अइसने यहाँ दे, ये दे, यहाँ दे। त मउर ला कोई एती सौंपथे, एती अइसे करबे त ये नहीं होई। नहीं होइस वो कनपटी दुहू के वाला। तुम्हारा भी कहा बेटी हो, गुस्सा गुस्सा मत देखो दाई। अइसे करथो त हमी मन करावत हे कि डरावत हे। ए भैया हो, सुंदर मजा के आज सत्यवान ला तैयार करे, सुंदर बरतिया के रसम निभावत हे, कहे सियाराम। सिया राम, सिया राम, सिया राम राम, बंसी के बजैया मन मोहना हे राम। के चढ़ैया मन मोहना हे राम, बंसी के बजैया मन मोहना हे राम। ये गौआ के चरैया मन मोहना हे राम, बंसी के बजैया मन मोहना हे राम। सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, गौआ के चरैया मन मोहना हे राम। सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, बंसी के बजैया मन मोहना हे राम। वाली का समय के मोरे बेरा आवे रामा, सुंदर बराती निकलत आवे राम। सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, गौआ के चरैया मन मोहना हे राम। हाथी वाला हाथी ला सजावत हे राम, घोड़ा वाला घोड़ा ला दौड़ावत हे राम। सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, बंसी के बजैया मन मोहना हे राम। पैदल वाले पैदल जावत हावे रामा, सुंदर बराती निकलत हावे राम। सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, बंसी के बजैया मन मोहना हे राम। बंसी के बजैया मन मोहना सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, बंसी के बजैया मन मोहना हे राम। सिया राम, सिया राम, सिया मोरे राम, गौआ के चरैया मन मोहना हे राम। ये दे मैया, एको झन इहाँ बरतिया नइ आहे, तइसे लागथे। सचमुच में महतारी हो, आज बरतिया के रसम निभाइस के राम। अउ बरतिया मन ह सबले पहिली आथे, तहन का करथे दाई हो? चाय पीथे कहत ले तो। ओमन थर्मस में धर का रथे का? सचमुच में भैया, बरतिया पहुँचथे तहन दनादन, दनादन फटाका ला फोड़थे। तब तो फटाका ल फोड़थे तहन घरतिया मन जान डरथे, आगे बरतिया, बरतिया, आगे, आगे बरतिया, बरतिया, आगे। हव, अउ जतका झन दाई हो, यहाँ दे, आए डाभा में हमर कका बबा मन हेवे, ये चुचुटिया फटाका मन, यहू मन हे, ये बम फटाका, अटम बम, अरे बाप रे, ओ कथों का मैं तो। सचमुच में दाई, बरतिया पहुंच के फटाका ला फोड़थे, घरतिया मन जान डरिन। आज राजा अश्वपति घलो जान डरिन कि बरतिया आगे। आज जतना भी आज मद्र देश ले प्रजा मन ला ले हे, सुंदर मजा के दाई हो, बरतिया ला अगवानी परघौनी करे बर सुंदर मजा के जावत हे। कहे सिया राम। जय सिया राम। बरतिया ला परघाय बर दाई हो, सुंदर बाजा गाजा ला ले हे, अउ बाजा गाजा ला ले करके बरतिया परघाय बर जावत हे। कहे सिया राम। जय सिया राम। बरतिया ला परघात हे, अउ वहा दे हमर भाई मन ह मनमाने बिधुन होके नाचत हे। कहे सिया राम। जय सिया राम। राम भज लेना मोरे राम, कइसा सिया रे, बुढ़वा जवान राम भज लेना राम। राम भज लेना मोर राम, लइका सियान अउ बुढ़वा जवान राम भज लेना। राम भज लेना मोर राम, लइका सियान अउ बुढ़वा जवान राम भज लेना राम। राम भज लेना मोर राम, लइका सियान अउ बुढ़वा जवान राम भज लेना। आई बराती परघाय ला जाबो जी, अउ जुर मिल के सबो झन ये परघाई लेबो जी। आई, आई, आए हे बराती परघाय ला जाबो जी, अउ जुर मिल के सबो झन ये परघाई लेबो जी, ये परघाई लेबो मोर राम, लइका सियान बुढ़वा जवान राम भज लेना राम। राम भज लेना मोर राम, लइका सियान अउ बुढ़वा जवान राम भज लेना। राम भज लेना मोर राम, लइका सियान अउ बुढ़वा जवान राम भज लेना। राम भज लेना मोर राम, लइका सियान अउ बुढ़वा जवान राम भज लेना। राम भज लेना मोर राम, लइका सियान अउ बुढ़वा जवान राम भज लेना। ये दे दाई, सुंदर मजा के आज बरतिया ला परघौनी करके, अगवानी करके लानिस सिया राम। अब देखो मैया हो, अब संध्या कालीन के बेला में सुंदर मजा के लगिन के बेला रथे। कहे सिया राम। जय श्री राम। आजकल वहू अब परंपरा नंदा गे हे दाई, है नी? नंदाय नी नंदाय? 6 बजे, बिल्कुल 5 बजे, 6 बजे ब्राह्मण पंडित मन लगन पढ़े। आजकल तो 12 बजे रात कन पढ़थे, है नी? इहाँ ब्राह्मण मन ला नी कहत ददा, एक आध झन होहू ते पाँव परत हों। हमर डहर के ब्राह्मण मन ला कथों गा। हाँ भैया, आज सुंदर परघौनी करके लाने श्री राम, आज रसम ला आगे निभात हे। आज सुंदर मजा के बेटी अउ दमाद ला एक जगह बिठात हे अउ सुंदर मजा के पानी ग्रहण साखोचार होवत हे। कहे सिया राम। जय सिया राम। पानी ग्रहण होत हे दाई हो, पानी ग्रहण के बाद में आज सुंदर मजा के बेटी अउ दमाद जो हे सुंदर मजा के सात फेरा लेवत हे। कहे सिया राम। जय सिया राम। सात फेरा लेथे दाई, कथे नी, जब तक पूरे ना हो फेरे सात, तब तक नहीं दूल्हा कथे नी दीदी हो, पूरा सात, हाँ, आज सात फेरा ले हे, आगे के रसम टिकावन के रथे, राजा रानी सुंदर गठबंधन जोड़े, कहे सियाराम। जय सियाराम। आगे के रसम टिकावन के रथे दाई हो, आज राजा रानी गठबंधन जोड़े हे, आज सुंदर मजा के बेटी अउ दमांद ला अपन अपन आशीर्वाद ला देवत हे, कहे सियाराम। जय सियाराम। जेला का कथे, धरम टीका कथे नी दीदी? हाँ, हाँ, वइसे कहा गा। जेला धरम टीका कथे दाई हो, माता पिता मन अपन धर्म पूंजी, धर्म कमाई ला कन्यादान के संग में अपन बेटी ला सुंदर दान में देथे, कहे सियाराम। जय आज दाई हो, आज राजा अउ रानी सुंदर टिकावन टिकथे, कहे सियाराम। जय सियाराम। कोने तोला टिकय बेटी अचहर पचहर वो, अचहर पचहर के कोने तोला टिकय देवदार। किया वो बेटी कोने तोला टिकय। कोने तोरे टिकय नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर वो, कोने तोरे टिकय धेनु गाय। या हो नोनी, कोनो तोरे टिकय धेनु गाय। दाई तोला टिकय बेटी अचहर पचहर हो, अचहर पचहर हो, ददा तोला टिकय धेनु गाय। किया वो बेटी ददा तोला टिकय धेनु गाय। भाई तोरे टिकय नोनी अचहर पचहर हो, अचहर पचहर हो, ददा तोरे टिकय धेनु गाय। किया हो नोनी, ददा तोरे टिकय धेनु गाय। कका तोरे टिकय सोनहा। ये दे मैया हो, सुंदर बजा के अपन अपन धर्म कमाई ला बेटी अउ दमांद सौंपे सियाराम। आगे के रसम विदाई के होथे कहे सियाराम। बेटी कतनो पढ़े लिखे सज्ञान रहय दाई, अंतिम समय में विदाई के बेरा में आज हर महतारी जो हे बेटी ला सुंदर शिक्षा सिखावन देथे कहे सियाराम। जय सिया। आज रानी मांडवी घलो दाई बेटी सावित्री ला सुंदर मजा के सीख सिखावन देवत हे कहे सियाराम। जय सियाराम। पतिव्रता के धर्म निभावे, जीवन में सुख पावे राम। अपन धनी ला देवता जनाबे, अउ झन तैं ला भुलाबे राम। पहले खवाबे तबे तैं खाबे, अउ जुग जुग सेवा बजाबे राम। अरे पर डेरी जन हाथ लमाबे, अउ संगे बड़े ला बताबे राम। माता पिता के राज दुलारी, तोला जाना हे पर के दुआरी। माता पिता के राज दुलारी, तोला जाना हे पर के दुआरी। माता पिता के राज कुमारी, तोला जाना हे पर के दुआरी राम। माता पिता के राज दुलारी, तोला जाना हे पर के दुआरी। अब तो छूट जाही बाबुल के अंगना, छूट जाही संगे संगवारी राम। अब छूट जाही बाबुल के अंगना, फिर छूट जाही संगी संगवारी राम। अब तो छूट जाही मैया के कोरा, छूट जाही संगी संगवारी राम। अब तो छूट जाही बाबुल के अंगना, छूट जाही संगी संगवारी राम। माता पिता के राज दुलारी, तोला जाना हे पर के दुआरी, तोला जाना हे पर के दुआरी राम, तोला जाना हे पर के दुआरी राम। दे पहुना होगे, आज ले मोरो बर बेटी सरग में होगे राम। दे पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। दे पहुना होगे, आज ले मोरो बर बेटी सरग होगे राम। दे पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे राम। सास ससुर तोर दाई ददा हे, देवर हे तोर भाई, बेटी देवर हे तोर भाई। राम तय पहुना होगे। सच में सियाराम, बिटिया जब बड़ी हो जाए तो ब्याह रचाना ही पड़ता है। बिटिया जब बड़ी हो जाए तो ब्याह रचाना ही पड़ता है। अरे दिल में कितना भी दुख दर्द भरा हो, विदा कराना ही पड़ता है। अरे चुटकी भर सिंदूर के लिए पराई हो जाती है बेटियाँ, चुटकी भर सिंदूर के लिए पराई हो जाती है बेटियाँ। और वही सिंदूर और दहेज प्रथा के नाम पर आज भी कहीं ना कहीं जिंदा जलाई जाती है बेटियाँ, जिंदा जलाई जाती है बेटियाँ, जिंदा। ही ये प्रताड़ित करत हे महतारी, है ना? तो आवन हमर बड़े भैया तिलक राम ध्रुव जी, जे सुंदर मजा के टिकावन में 500 रुपया अर्पण करे हावे, कहे सियाराम। जैसे दान करे हन बड़े भैया, भगवान सदा तुहर कल्याण करे, कथन सियाराम। जय सियाराम। ये दे भैया हो, आज राजा रानी दाई बिदाई के रसम ला निभा दी। आज सत्यवान के हाथ में अपन बेटी ला सौंप दी। आज राजा रानी करा अपन बेटी ला बहू के रूप में सौंप दी। अउ सुंदर मजा के अपन रथ घोड़ा हाथी ला तैयार करे हे। मद्र देश वापस लौटत हे, कहे सियाराम। जय सियाराम। आज मद्र देश वापस लौटे दाई। आज बेटी सावित्री राजा घर के बेटी हे दाई, 16 सिंगार कसे हे, गहना जेवर से लदे हे। जैसे माता पिता निकलिस मैया, आज बेटी सावित्री हे ते जतका पहिने गहना जेवर ला उतार करके सुंदर अव्वल कस वस्त्र धारण करत हे, कहे सियाराम। जय सियाराम। आज आश्रमी वाला वस्त्र धारण करत हे दाई, काबर सियाराम? अरे जतका एकर मोर पति कर हैसियत नहीं हे, ततना गहना जेवर ला मैं लाद के का करूं? आज के समय में दाई हो, हमर पति ह कमा कमा के भले एती रेगड़ा ल टोर डारे, लेकिन हमन जिद में अड़ देथन, मोला ये चाहिए कहिके। लेकिन ये बेटी ला देखो मैया, आज जतना गहना जेवर पहिने रिहिसे, सब ला उतार करके आज मस्त वन फूल माला के वस्त्र धारण करत हे, कहे सियाराम। जय सियाराम। आज माता पिता के सेवा करते करते दाई हो, आज दोनों बेटा बेटी जो हे, पति पत्नी जो हे, समय बिताथे, समय पता नहीं चलिस, आज दोनों झन माया में भुला गे हे, कहे सियाराम। जय सियाराम। तैं होगे नादानी राम, माया मोह म भुला गे राम। तैं होगे नादानी राम, माया मोह म भुला गे राम। तोरे मन के मंदिर मा राम, सिया राम ला भुला गे राम। माया मोह म भुला गे राम। खुले खुले संगवारी, आजा राम के दुआरी। सुन ले, सुन ले संगवारी, आजा राम के दुआरी। उठत बैठत प्रभु गुण गाया कर, तैं होगे नादानी राम, माया मोह म भुला गे राम। तैं होगे नादानी राम, माया मोह म भुला गे राम। माया के डोर, माया के डोर, राम के भजन गाले तर जाही तोला राम। माया के डोर, बांध डारे मोला, राम के भजन गाले तर जाही तोला। भटक मत मेरा माया के सवारा, दो दिन के जिंदगी आ जल्दी आ जा। तैं होगे नादानी राम, माया मोह म भुला गे राम। तैं होगे नादानी राम, माया मोह म भुला गे राम। तैं होगे नादानी राम, माया मोह म भुला गे राम। तैं होगे नादानी राम, माया मोह म भुला गे राम। ये दे भैया, आज बेटी सावित्री बेटा सत्यवान माया मोह में भुला गे दाई। अइसे तइसे समय बीत गे, आज एक वर्ष पूरे बर मात्र चार दिन बाचे हे, कहे सियाराम। मात्र चार दिन बाचे दाई। आज बेटी सावित्री हे तेन विचार लगत हे कि भगवान, आज नारद के वाणी जो हे मिथ्या नहीं जाए, असत्य नहीं होय, सत्य होय सियाराम। आज से ठीक चार दिन के बाद मोर पति जो हे अपन प्राण ला पलायन कर दिही, कहे सियाराम। जय सियाराम। आज बेटी ला चिंता सतावत हे दाई। हर बहिनी, हर बेटी चाहथे सियाराम कि मोर मांग के सिंदूर, मोर हाथ के चूड़ी, मोर पाँव के लाली अमर रहे कहिके। सबला एक सपना सजा के रखे रहिथे। आज बेटी सावित्री घलो मने मन में विचार लगाथे दाई, अइसे तइसे एक दिन ह घलो सिरा गे, अब मात्र 3 दिन बाचिस। कहे सियाराम। जय सियाराम। आज मात्र 3 दिन, हमर जय सियाराम म सूत गे तइसे लागथे। अब्बड़ देर में जाए, मैं कहाँ चल दिस के उठ के देखत रहे। ये दे भैया, आज बेटी जो हे अपन सुहाग ला अमर रखे बर, आज सुहाग के देवी दाई दुर्गा माता पार्वती ला मनावत हे। कहे सियाराम। जय सियाराम। सचमुच में भैया, हमन जतना ये 16 सिंगार करेन ते काकर बर ए वो? काकर बर ए वो? कुछ भी तो मत बोल बेटा, मैं तोला बार बार टॉर्चर करत हों, फिर भी नहीं समझिस। अब तुमन ला पूछत हों दीदी हो, काकर बर करे हो 16 सिंगार ला कथों त तोर बर कथों। मैं खुदे सिंगार करे हों का वो? हैं? बता ना भाई, का पढ़थस बेटा? चलो, चलो, लइका ए, रहन दे, लेकिन अइसना नहीं होय बेटा, है ना? ये 16 सिंगार काकर हे दीदी हो? पति बर, है ना? अरे, मांग में सिंदूर हे, पति बर, हाथ में चूड़ी हे, पति बर, पाँव में लाली हे, पति बर, 16 सिंगार करे, पति बर। अउ नहीं तउ नहीं भैया हो, काकरो हमन पाँव परथन ना दीदी हो, काकरो हमन पाँव परबो, कनिहा ल अइसे झुका के, अइसे, त वो आशीर्वाद देवइया मन अउ का कही, खुशी रह, तोर चूड़ी अमर रहय। त ये चूड़ी ह अमर, ओही म रही तब अमर रही। हमन पाँव परथन, आशीर्वाद ओमन ला मिलथे ना दीदी हो, मिलथे नी? त लेत गा भैया हो, ये डाभा में जतका झन भैया काका मन बइठे हो, तुमन एकाध झन पति मन पतियावत गा। तुमन ह एकाध ठन सिंगार करथो गा अपन अपन पत्नी बर? नी करो, त काबर नी करो सियाराम? नी करन कहा दाई हो, वो दिन में तेल काल बतहूँ ले ना। अगा भैया, सही बात हे, नी करे, कई झन नी करे ना दीदी हो, लेकिन उकर मन के एक पहचान हरे, मस्तक में चंदन लगाना, बिंदी लगाना, ये पहचान हरे। और वास्तव में सचमुच भैया हो, माने नहीं आजकल भैया मन, है ना? तेकर सेती भैया मैं निवेदन करत हों जी, हाँ, अब एक चक्का में गाड़ी नहीं चल सके ना दीदी हो, चलथे का? नहीं चले ना। ये डाभा वाले भैया मन एक चक्का में गाड़ी चला डरथो गा? चला डरथो? एक जगह इसने पूछ परे दीदी, एक झन ऐसे हाथ ला उठा ली, मैं केहेंव कैसे चलाबे भैया, ऐसे कथों त का कथे, अरे ले जाएंगे घसीटते हुए, ऐसे कथे। त गाड़ी ला घसीटही त ये जीवन रूपी गाड़ी नहीं घसटही दाई हो। हाँ, ओकरे सेती कहाथे सियाराम हो का, अरे गुलाब के फूल में आग टिक सकता नहीं। हाँ संतो, गुलाब के फूल में आग टिक सकता नहीं, एक गेहूं की बाली में भूख मिट सकता नहीं। सचेत रहना दोनों को प्यारे, किनको? पति और पत्नी को। सचेत रहना है दोनों को प्यारे, क्योंकि एक चक्का में गाड़ी चल सकती नहीं, एक चक्का में गाड़ी चल सकती नहीं, एक चक्का में गाड़ी चल सकती नहीं। अरे ते कतनो चला ले दाई, एक चक्का में गाड़ी चलबे नहीं करे, है ना? तो वही बेटी सावित्री हे दाई हो, अपन सुहाग ला अमर रखे बर सुहाग के देवी ला मनावत हे। कहे सियाराम। जय सियाराम। 3 दिन के उपास प्रार्थना करत दाई हो। तुमन के दिन के रथो बा? अब डाभा वाली भौजी हो, मैं ढाबा वाली भौजी नहीं केहेंव भाई। के दिन रथो कथों वो? मतलब इहाँ के मन उपासे नहीं रहो। त तीजा जाथो त काय करथो? हाँ, 3 दिन ले रथो उपास। आजकल के उपास मन मिलावट वाला हो गे ना बहिनी हो। तुमन ला नहीं कहों मैं, मोरे ल बतात हों। इहाँ राम, जिही बेखत तीजा चलत रहा, तिही बेखत तो पेड मास्टर हमर अध्यक्ष हरे, इतना प्रोग्राम ले रहा है, मोला करेला घलो खान नहीं दिस बहिनी हो, ईमान से। त आजकल तो मिलावट वाला हो गे। 3 दिन कथन, त पहला दिन तो नहीं, मनमाने चना आलू अउ करेला ला दबावत रथे। एक घर घलो नहीं, घूम घूम के वह 12 बजे रात ले खावत रथे। तुमन ला नहीं कहत हों, मोला बतावत। अउ दूसरा दिन 5 ह बजन नहीं पातन भैया, मोला कोचकत रथन, "अई जान गा, तिखुर ला लानबे, जल्दी पाकबो," अइसे कहिके। ओहू दबावत। कल्लू कर डारथे नहीं। हाँ, अउ तीसरा दिन पहाइस तहां बड़ा पूरी तैयार हो जाथे। त ये 3 दिन के उपास प्रार्थना होथे कि नहीं हो? नहीं होय आजकल के मन। हाँ, वो हमन डिस्काउंट कर दे हन नहीं, तेकर सेती भगवान घलो डिस्काउंट कर दे। पहिली के मन 100 साल ले जिए, आजकल के मन आधा हो गे। त उपास रहइया मन आधा हो गे हन, मिला मिला के, मिला मिला के चलत हे, त कहाँ पूरा होही ना दीदी हो? हाँ? त देखो भैया, आज सुंदर मजा के दाई दुर्गा ला बेटी सावित्री मनावत हे। कहे सिया राम। जय सिया राम। दाई दुर्गा दाई वो तोर शरण मा पड़े हे। दाई दुर्गा दाई वो तोर शरण मा पड़े हे राम। दाई दुर्गा दाई वो तोर शरण मा पड़े हे। दाई दुर्गा दाई वो तोर शरण मा पड़े हे। माया म जिनगी ला खुमार करे हो, माया म जिनगी ला खुमार करे हो। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता हो सिया राम। नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमस्तस्यै नमो नमः हो सिया राम। कुंवार महीना माटी के दुर्गा गढ़ा के रहिके हो राम। कुंवार महीना माटी के दुर्गा गढ़ा के रहिके हो राम। तोला आगू म बइठा के दाई, बइठा के रहिके हो राम। तोला आगू म बइठा के दाई, बइठा के रहिके हो राम। ए कुंवार महीना माटी के दुर्गा गढ़ा के रहिहौं ओ। कुंवार महीना माटी के दुर्गा गढ़ा के रहिहौं ओ। तोला आगू म बइठा के दाई, बइठा के रहिहौं राम। तोला आगू म बइठा के दाई, बइठा के रहिहौं राम। धीरे धीरे दाई, तोला सिंगार करा के आवा राम। धीरे धीरे दाई, तोला सिंगार करा के आवा राम। तोला आगू म बइठा के दाई, बइठा के रहिहौं राम। तोला आगू म बइठा के दाई, बइठा के रहिहौं राम। तोला आगू म बइठा के दाई, बइठा के रहिहौं राम। ये दे सिया राम। आज बेटी सावित्री मैया सुंदर मजा के 3 दिन ले उपास प्रार्थना करिस दाई, सुहाग के देवी ला मनइस हे। आज मनइस अइसे तइसे आयुष कुमार साहू सुंदर मजा के 100 रुपया अर्पण करे हावे। कथन सिया राम। जय सिया राम। जइसे दान करे हस बड़े भैया, भगवान सदा तुहर कल्याण करे। कथन सिया राम। जय सिया राम। ये दे दाई हो, अइसे तइसे दूसरा दिन भी सिरागे। 10 रुपया शालिग्राम निषाद बोल, उनका भी कथे। बोलिए राजा रामचंद्र की जय। अब नोनी हा दिस दाई, 10 रुपया कम हो गिस होही, सौवा के चिल्हर मांगे तो बने का बिचारी हे, फोकट के थोड़े 10 रुपया हे, हे नहीं? ए ले मैया, अइसे तइसे दूसरा दिन भी सिरागे। आज वो तीसरा दिन आगे मैया, जे दिन में आज सत्यवान जो हे अपन प्राण ला परायण कर दिस। आज बेटी सावित्री जो हे सुबह से उठ करके स्नान करे हे, आज सूर्य देव ला अर्घ देत हे अउ सुंदर मजा के जतना भी आश्रम में महतारी हे, पिता हे, तेमन ला प्रणाम करत हे। कहे सिया राम। जय सिया राम। सुंदर प्रणाम करिस दाई। आज बेटी ला आशीर्वाद देथे, कथे बेटी तोर चूड़ी अम्मर रहय, तोर सुहाग बने रहय। आज बेटी सावित्री सुन करके कथे कि काश आज जे तुमन आशीर्वाद देत हो ना सिया राम, वो आशीर्वाद मोर लिए सार्थक हो जतिस, मोर जीवन के कल्याण हो जतिस। अइसने सोचत हे दाई हो, ओतकी बेरा में बेटा सत्यवान कुल्हाड़ी ला लेकर के जंगल जाए बर निकलत हे। कहे सिया राम। जय सिया राम। जंगल जाए बर निकलत हे दाई, ओतकी बेरा में आज बेटी सावित्री हे तेन अपन स्वामी कर जाके कथे, स्वामी, आज आप मन के साथ में सिया राम महूं जंगल चल देतेंव। आज बेटा सत्यवान हे तेन कथे, देवी, इहां 3 दिन ले उपास प्रार्थना करे हस, आज तोर शरीर जो हे दुबला पतला गे, स्थिर हो गे, ये तेहा वन में दुख ल तकलीफ ल नइ सहि पाबे, मत जा। आज माता बेटी सावित्री हे तेन कथे, स्वामी, अरे जेन जगह में आप रहू ना सिया राम, वो जगह में मोला कोनो प्रकार से दुख तकलीफ नइ हो, न मोला कोई पीड़ा नइ सताए सिया राम, बस मोला जाए के आज्ञा दे दे। आज बेटी जब किहिस, तब तो सत्यवान हे तेन कथे, देवी, अगर तोला सचमुच में जाना हे, तो जाके दाई अउ ददा कर ले आज्ञा लेके आ जा, कहे सियाराम। जय सिया। माता पिता कर ले आज्ञा लेके आ जा, कहिस दाई। आज बेटी सावित्री हे ते माता पिता कर जाके कथे, माँ पिताजी, प्रणाम करके कथे, माँ पिताजी, आज मोर स्वामी जंगल जावत हे श्री राम, आज आप मन के आशीर्वाद होतिस तो मोर स्वामी के संग में महूँ जंगल घूम के आ जातेंव, कहे सियाराम। जय सिया राम। आज राजा धुमतसेन हे तेन कथे, बेटी जब ले आ हे, एक वर्ष बीते बर जावत हे, आज तक ले हमला कोई चीज के मांग नइ करे। आज हमन ला मांगत हे, तो हमन ला देन लागही। आज सुंदर जाय के आज्ञा देवत हे, कहे सियाराम। माता पिता कर ले सुंदर आज्ञा पाए दाई हो। आज दोनों जो हे पति पत्नी जो हे सुख दुख के साथी हे, दोनों झन सुंदर मजा के जंगल जाय बर निकलत हे, कहे सियाराम। जय सिया राम। गा ले राम के भजन ला संगवारी राम, तोरे जिनगी संवरी राम। सागर, अनमोल सागर, इकर मन के डहर ले सुंदर मजा के 30 रुपया अर्पण करे हावे। कथन सियाराम। जय सियाराम। मोक्ष कुमार निषाद, यहू सुंदर मजा के 20 रुपया अर्पण करे हावे। कथन सियाराम। जय सियाराम। जैसे दान करे भैया, भगवान सदा तुहर कल्याण करे। कथन सियाराम। जय सियाराम। ये दे दाई हो, आज पति पत्नी दोनों जंगल में पहुंचे सियाराम। आज एक टोकरी फल फूल ला लेकर के आज सत्यवान हे तेन कथे, देवी, ते इही कर विश्राम कर ले सियाराम, मैं थोड़ा लकड़ी काट के इकट्ठा कर लूं, तत्पश्चात आज आश्रम की ओर चलबो। कहे सियाराम। जय सियाराम। आज बेटा कुल्हाड़ी ला लेके लकड़ी काटे बर लागत हे दाई। जैसे कुल्हाड़ी ला मारत हे, आज ओकर शरीर से तर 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 भारी दुख पीड़ा तकलीफ जनावत हे। कहे सिया राम। जय सिया राम। आज बेटी सावित्री करा के कथे, देवी, इहीच तो मोर रोज के काम रहय सिया राम। आज तक के मोला कभी अतका पीड़ा नइ सताइस, अतना तकलीफ नइ लागिस। आज मोला अइसे लागत हे देवी कि मैं चैन के नींद सो जातेंव। कहे सिया राम। जय सिया राम। अतकी बात ला सुने दाई, आज बेटी सावित्री तेन गदगद गदगद आंसू ढारत हे। काबर ओला तो सारी चीज के पता हे दाई। आज सत्यवान किहिस कि मैं चैन के नींद सूत जातेंव। आज बेटी हे तेन स्वामी के बात ला सुने। आज स्वामी हे तेन कथे, देवी, एक काम कर, मोला गोदी में सोवा ले। आज बेटी सावित्री हे दाई हो, आज बेटा सत्यवान के सर ला अपन गोदी में रखे, आज सुंदर शयन करे हे। ओतकी बेरा में दाई, आज भैंसा में सवार हो करके, सुंदर वस्त्र धारण करके, जेकर लाल लाल आँखी हे, सुंदर मुकुट साजे, आज यम देवता पहुंचत हे। कहे सिया राम। जय सिया राम। जइसे ही यमराज ला देखिस दाई, आज बेटी सावित्री हे तेन प्रश्न करथे कि देवता, आप मन अतका सुंदर दिखत हो, मस्त तुंहर नेत्र हे, सुंदर वस्त्र धारण करे हो, माथ में मुकुट साजे हो, कोई देवता हरो का, हमला कृतार्थ करे बर आहो? कहे सिया राम। जय सिया राम। अतकी बात ला सुनिस दाई, आज यम देवता हे तेन कथे, देवी, मैं कोई देवता नहीं, बल्कि ते मोला यम देवता जान। काबर आज तोर पति के आयु समाप्त होगे, ये तोर पति ला लेगे बर मैं आहों। कहे सिया राम। जय सीता राम। अतका बात ला सुनिस दाई, आज बेटी सावित्री हे तेन यम देवता के चरणों में जाके कथे, यमराज, आज मोर नैया जो हे मझधार में फंस गे हे, मोर नैया के उबार कर दे, बेड़ा पार कर दे। कहे सिया राम। जय सिया राम। मोरी नैया खड़े हे मझधार राम। आज बेटी सावित्री हे तेन यमराज ला निवेदन करथे कि देवता, मोर नैया मझधार में फंस गे हे, तोर दया ला, तोर कृपा ला मोला दे दे। आज यम देवता हे तेन कथे, बेटी, ये संसार के नाम ही मृत्यु लोक हे सिया राम। अउ ये संसार में जे आय रथे, वो ये शरीर ला, ये संसार ला, घर दुआर ला छोड़ के एक न एक दिन जाना होथे। कहे सिया राम। जय सिया राम। सचमुच में दीदी हो, सब ला जाय बर होथे, ये संसार के नियम हे। वास्तव में ये डाभा में दीदी मन परमानेंट रहे बर आए हो? एको झन परमानेंट रहे बर आव, एको झन परमानेंट रहे बर आव त हाथ उठाव ना। अई, मैं उठा परेंव का हो? हव, कोनो परमानेंट रहे बर नइ आहन दीदी हो। ये संसार में आहन काबर? जन्म ले हन त मृत्यु निश्चित हे। अउ अपन कर्म के अनुसार हमला ये शरीर ला, ये संसार ला छोड़ के जाना होथे। कहे सिया राम। जय सिया राम। आया है सो जाएगा रामा, राजा रंक बाकी रे हो राम। कोई सिंहासन चढ़ चले रामा, कोई बंध जाए जंजीरे हो राम। जय सिया राम। रजनी अउ सालिक के डहर ले सुंदर 10-10 रुपया अर्पण होए, जइसे दान करे दाई, भगवान सदा तुहर कल्याण करे। वास्तव में दीदी हो, आहन तेला एक ना एक दिन जाना होथे, वो भी कइसना, अपन कर्म के अनुसार। हमन कर्म प्रधानता देश में हन दाई हो, कर्म प्रधान विश्व करि राखा, जो जस करि तासु फल चाखा। अहो मैया हो, बबूर के पेड़ ला बोहो तुमन, अउ आमा खाबो कहो त मिल जाही दीदी? नहीं मिले ना। तो किहिस बेटी, ये संसार के नाम भी मृत्यु लोक हे, अउ यहाँ आए रथे, वोला एक दिन ये शरीर, ये संसार ला छोड़ के जाना होथे। कहे सिया राम। जय सिया राम। सबला आना होथे राम, एक दिन जाना होथे राम, माटी कर चोला ह पुराना होथे राम। सबला आना होथे राम, सबला जाना होथे राम, माटी कर चोला ह पुराना होथे राम। राम, एक दिन आना होथे राम, एक दिन आना होथे राम, माटी कर चोला ह पुराना होथे राम। राम, एक दिन आना होथे राम, एक दिन जाना होथे राम, माटी कर चोला ह पुराना होथे राम। माटी कर चोला पुराना होथे राम, माटी कर चोला पुराना होथे राम। माटी कर चोला पुराना होथे राम, माटी कर चोला पुराना होथे राम। माटी कर चोला पुराना होथे राम, माटी कर चोला पुराना होथे राम। माटी कर चोला पुराना होथे राम, माटी कर चोला पुराना होथे राम। एक दिन आना होथे राम, एक दिन जाना होथे राम, माटी कर चोला पुराना होथे राम। एक दिन आना होथे राम, एक दिन जाना होथे राम, एक दिन जाना होथे राम, माटी कर चोला पुराना होथे राम। ये दे मैया, आज यम देवता हे दाई हो, जीव वाला पास ला फेंकिस अउ सुंदर सत्यवान के जीव ला निकाल करके दक्षिण दिशा की ओर जावत हे। कहे सिया राम। जय सिया राम। आज जइसे दक्षिण दिशा की ओर चले दाई, बेटी सावित्री अपन पति के शव ला मढ़ा दिस अउ हाथ ला जोड़े जोड़े यम देवता के पीछू पीछू जावत हे। कहे सिया राम। जय सिया राम। आज यम देवता के पीछू पीछू जात हे दाई हो, आज अनेक कष्ट मिलत हे, दुख मिलत हे, तेला सहते सहते आगे बढ़त हे। आज यम देवता हे तेन कथे, बेटी, ते मोर पीछू पीछू मत आ सिया राम, जा करके तोर पति के अंतिम दाह संस्कार क्रियाकर्म कर ले। कहे सिया राम। जय सिया राम। आज माँ बेटी सावित्री तेन कथे, देवता, मोर पति तो आप मन कर हे, अउ जे जगह में मोर पति हे, उही कर मोर गति हावे। कहे सिया राम। जय सिया राम। मोर पति तो आप मन कर हे सिया राम। आज अतके बात ल सुने, ओकर धर्म परायण, धर्म निष्ठा बात ल सुने दाई, आज यम देवता हे तेन कथे, बेटी, तोर धर्म निष्ठा ल देख के मोर मन बड़ा गदगद हो गे, आनंद हो गे। ये सत्यवान के जीव ला छोड़ करके कोई वरदान मांग ले। कहे सिया राम। जय सिया राम। आज यम देवता हे दाई हो, खुश होइस त किथे कोई वरदान मांग ले। आज पांच वरदान मांगे बर कथे दाई। पहला वरदान में आज बेटी सावित्री हे तेन कथे, यमराज, मोर ससुर जो हे नेत्रहीन हो गे, ओकर नेत्र चले गे, आपके कृपा से मोर ससुर जी के नेत्र वापस आ जाए। कहे सिया राम। जय सिया राम। आज एवमस्तु कहि दिस दाई हो, एवमस्तु किहिस, आज फेर आगे बढ़त हे, हाथ ला जोड़े जोड़े आज बेटी सावित्री घलो आगे बढ़त हे। कहे सिया राम। जय सिया राम। आज बेटी सावित्री ला कथे, बेटी लहुट जा, नी मानिस दाई हो। तब तो ओकर परायण ला देख करके यम देवता हे तेन फेर कथे, बेटी, तोर निष्ठा ला देख करके आनंद हे। आज सत्यवान के जीव ला छोड़ के कोई दूसरा वरदान मांग ले। कहे सिया राम। जय सिया राम। तब तो दाई हो आज बेटी सावित्री हे तेन कथे, यमराज, मोर मतिमान ससुर जो हे राज भ्रष्ट हो गे हे। अरे पड़ोसी राजा मन ओकर राजपाट ला छीन डरे हे, आपके कृपा से मोर ससुर जी के राजपाट वापस आ जाए, अपन धर्म के त्याग मत करे, कहे सियाराम। जय सियाराम। यहू वरदान ला दे दिस दाई। आज फिर आगे बढ़े, बेटी ला फिर समझाथे, नहीं मानिस। ओकर निष्ठा ला देख करके यम देवता हे तेन कथे, बेटी, एक काम कर, ते सत्यवान के जीव ला छोड़ करके कोई तीसरा वरदान मांग ले, कहे सियाराम। जय सियाराम। तब तो बेटी सावित्री हे तेन कथे, यमराज, अरे मोर पिता अश्वपति घर, ओकर कुल के वृद्धि करैया एक पुत्र नहीं हे, संतान नहीं हे, बेटा नहीं हे, 100 औरस पुत्र मोर माता पिता ला हो, कहे सियाराम। जय सिया। आज एवमस्तु कहि के वहू ला दे दिस दाई। थोड़ा दिन फिर आगे बढ़थे, ओकर निष्ठा ला देखिस। आज बेटी ला समझाथे, ते चले जा, चले जा, नहीं माने। आज मोर स्वामी हे भीतर, मोर चारों धाम हे, बेटी आगे बढ़ते जाथे। अतके बात ला देखे, आज यम देवता हे तेन कथे, बेटी, ते मानस नहीं, तोर प्रेम कतना सागर की तरह हे। और वास्तुत्व में महतारी हो, पति के चरणों में प्रेम, परमेश्वर में पति के प्रेम और पति में परमेश्वर के प्रेम करके चलन, तो ये जीवन जो है साकार हो जाही, कहे सियाराम। तब तो आज यमराज हे तेन कथे, बेटी, ते सत्यवान के जीव ला छोड़ करके कोई चौथा वरदान मांग ले, कहे सियाराम। जय सिया। आज चौथा वरदान में किहिस, यमराज, मोर सत्यवान के डहर ले हमर कुल के वृद्धि करैया 100 औरस पुत्र मोला हो, कहे सियाराम। जय। 100 औरस पुत्र वहू ला हो किहिस दाई हो। आज यमराज हे तेन एवमस्तु कहि के दे दिस। आज बेटी हे तेन येला सुने आनंद गदगद हे, लेकिन कलप कलप के बेटी रोवत हे, कहे सियाराम। जय सिया। आशीर्वाद ला दिस दाई, लेकिन बेटी हे कलप कलप के आज यमराज के सामने रुदन करत हे, कहे सियाराम। जय सियाराम। कलप कलप बेटी रोए राम, जोड़ी तोर बिना, स्वामी तोर बिना, मांगे के लाली हा होगे सुना राम। कलप कलप बेटी रोए राम, बेटी तोर बिना, स्वामी तोर बिना, मांगे के सिंदूर होगे सुना राम। कलप कलप बेटी रोए राम, जोड़ी तोर बिना, धनी तोर बिना, मांगे के लाली हा होई सुना राम। कलप कलप बेटी रोए राम, पति तोर बिना, स्वामी तोर बिना, पाँव के लाली होगे रे सुना। पाँव के लाली हा होई सुना राम। पाँव के लाली हा होगे सुना राम। पाँव के लाली हा होगे सुना राम। मांगे के लाली हा होगे सुना राम। मांगे के चूड़ी हा होगे सुना राम। पाँव के लाली हा होगे सुना राम। मांग के सिंदूर होगे सुना राम। कलप कलप बेटी रोए राम, स्वामी तोर बिना, जोड़ी तोर बिना। कलप कलप बेटी रोए राम, पति तोर बिना, स्वामी तोर बिना, मांग के सिंदूर होगे सुना राम। राम, कलप कलप बेटी रोए राम, स्वामी तोर बिना, मांग के सिंदूर होगे सुना राम। आज कल संभव नहीं हे, कहे सियाराम। जय सिया। अउ तुमन अपन वाणी ला अगर सार्थक करना चाहत हो, सत्य करना चाहत हो, तो मोर स्वामी के जीव ला वापस कर देव, कहे सियाराम। जय सिया। आज दाई हो, सच में आज यम देवता जो हे हार गे मैया, अरे नारी से देवता हारी कथे, आज हार गे यम देवता। आज सुंदर मजा के सत्यवान के जीव ला बेटी सावित्री ला वापस कर दिस, कहे सियाराम। जय सिया। आज वापस करे दाई, अउ जेन जगह में आज सत्यवान के शरीर जो हे ठाठ पड़े हे, वो जगह में आ गे। आज सत्यवान ला जीवित एक बेटी बन के अपन पिता के घर ला, ओकर कुल ला तारे बर 100 झन बेटा अपन पिता के घर बर मांग ली। एक बहू बन के आज अपन ससुर जी के जतना नेत्र गे रिहिसे, जतना राजपाट छीन गे रिहिस, तेला वापस लान डरिस। अउ एक पत्नी बन के यमराज कर ले जीत के अपन स्वामी के जीव ला वापस मांग डरिस। कहे सियाराम। जय सियाराम। तो ये नारी शक्ति में अतना ताकत रथे मैया। अरे नारी चाहे तो घर ला स्वर्ग बना सकथे अउ नारी चाहे तो घर ला नरक बना सकथे। अउ सचमुच में दाई, आज ये बेटी घर ला स्वर्ग बना दिस। अरे उही दिन में जब नारद बताइस कि तोर पति के 1 साल में मृत्यु हो जाही कहिके, तो वास्तव में देवी सावित्री डगमगा जातिस त आज ओला परिणाम मिलतिस दाई? नहीं मिलतिस, है ना? तेकर सेती कथों सियाराम का, अरे जो कर सका ना बेटा वो कर जाती है बेटियां, जो कर सका ना बेटा वो कर जाती है बेटियां। अरे एक कुल को बचा सकते नहीं बेटा, दो दो कुल की लाज बचाती है बेटियां। अरे बरसात की छतरी की तरह होती है बेटियां, माता पिता कभी दुखी हो तो रोती है बेटियां। अरे टूटे फूटे खिलौने से खेल जाती है बेटियां, बिना कहे घर के सारे दोष समझ जाती है बेटियां। लेकिन पता नहीं क्यों संसार के लोग कहते हैं बोझ है बेटियां, बोझ है बेटियां, बोझ है बेटियां। बिटिया बोझ नहीं हो सके, पहिली बता रहे हों ना दीदी हो। तो ये तो रहिस दाई हो, एक बेटी, एक पत्नी अउ एक बहू के जीवन के कथा। आज हमू मन ला वइसने बनना हे दाई हो, है ना? अउ बेटी ला वही शिक्षा अउ संस्कार देना हे। आजकल तो पढ़े लिखे हमर युवा भाई बहिनी मन अउ का कथे, अरे हम दो हमारे दो, डोकरी डोकरा को वृद्धाश्रम लेग दो कथे। तुमन वइसने मत कहू बेटी हो, निवेदन करत हों आप मन ला, है ना? तो वास्तव में रहिस दाई हो, ए तो हमर अब कथा प्रसंग रहिसे। अउ अंतिम अंतिम पड़ाव में हन, जतका झन दीदी बहिनी भैया बइठे हो ते सबो झन ला निवेदन करथन, सुंदर सुंदर प्यारा प्यारा भजन करबो, ओकर बाद में आप सबो सन विदा पाबो। कहे सियाराम। जय सियाराम। स्वर्गीय राम जी, स्वर्गीय सीताराम जी की पुण्य स्मृति में सोम प्रकाश भैया जो है सुंदर मजा के 50 रुपया अर्पण करे हे। कहे सियाराम। जय सियाराम। एसपीडी वाला हरे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ वो दाई घलो सुंदर, ओ दे सजनी अउ रजनी मन का है, दोनों बहिनी है वो। हाँ, मोरे दिमाग खराब हे कथे ले। सुंदर 20 रुपया अर्पण करे हे। अउ टुकनी धर के आबे गोरी वो मउहा बिने ला। आई, हमर डहर मउहा नहीं हे, हमर नियान टुकनी धर के। सुंदर 10 रुपया गुप्त दान करे हे। भैया मन सुंदर फरमाइश करे हे, कहे सियाराम। जय सियाराम। चलो दीदी हो, अंतिम अंतिम पड़ाव में हन, है ना? एकर कुछ मिलही कहिके बइठे हो, लाड़ू मिलिस का? ए दे, चाय मिलत हे। तो चलो, जेला भगवान दू ठन प्यारा प्यारा हाथ हो, एकदम मीठी मीठी तालियों के सहयोग, है ना? मस्ती में झूमते हुए सबसे निवेदन, एकदम लगना चाहिए आनंदमय, है ना? अब सबो झन ला मैं कहत हों का, आबे दीदी, आबे भैया, ये मानस के मेला मा राम। आबे संगी, आबे भैया, ये मानस के मेला मा। तोला तर जाही तोर, काया तर जाही तोला। राम भजन मा हो जा सराबोर, बनी सब दुख पीरा तोर। प्रभु भजन मा हो जा सराबोर, बनी सब दुख पीरा तोर। आबे दीदी, आबे संगी, ये मानस के मेला मा राम। आबे दीदी, आबे बहिनी, ये मानस के मेला मा राम। धन्य हो जाथे राम, ये मानस मेला राम। राम भजन हो जा सराबोर, जाही बेड़ा पारी बेड़ा राम। राम भजन मा हो जा सराबोर, जाही तोरी झोला राम। गिस होही, तो सादर गलती ला क्षमा कर देहू अउ माया के डोरी ला बांध के रखहू। कहे सियाराम। हाँ दाई हो, सादर गलती ला क्षमा कर देहू अउ सुंदर ये डोरी ला बांधे रखहू। कहे सियाराम। जय सियाराम। झन छूटय हमर माया डोर, हाय राम, झन छूटय हमर माया डोर, ओ राम। झन छूटय हमर माया डोर। ओ राम, झन छूटय हमर माया डोर, हाय राम, झन छूटय हमर माया डोर, ओ राम। झन छूटय हमर माया डोर, हाय राम, झन छूटय हमर माया डोर। मया राखे रहिहा मोर, संग संगवारी जी मोर। मया राखे रहिहा मोर, संग संगवारी भाई मोर। मया राखे रहिहा मोर, संग संगवारी जी मोर। मया राखे रहिबे गा, संग के संगवारी भैया मोर। मया ले ले, मया दे दे गा भैया, चाहे कि मेरा काका, मया ले ले। मया ले ले, मया ले ले, मयारू, चाहे कि मेरा काका, मया ले ले। मया ले ले, मया दे दे, चाहे कि मेरा काका, मया ले ले। मया दे दे, मया ले ले, मयारू, चाहे कि मेरा काका, मया ले ले। जिला धमतरी गोकुलपुर मोर गाँव। जिला धमतरी गोकुलपुर मोर गाँव। विंध्यवासिनी के दुलौरी बेटिया यो रेशमी मोर नाम, मया ले ले। मया ले ले, मया दे दे, ओ दीदी, गावे तेरे बेअंगा, मया ले ले। मया ले ले, मया ले ले, गवैया गाए के तेरा गाना, मया ले ले, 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 मया ले ले। बोलिए राजा रामचंद्र की, बोलिए उमापति महादेव की, जय। बोल पवन सुत हनुमान की, जय। बोल बाबा तुलसीदास की, जय। बोल रामायण गंगा की, जय। बोल आज की सत्संग आनंद की, जय। बोल अपने अपने माता पिता गुरु गोविंद की, जय। ए सुन के राधा रानी घलो दौड़े चले आए, कान्हा तोरे मुरली ला, करिया थोकिन बंसी ला, तोरे धुने मा मन भर जाए, कान्हा थोकिन बंसी बजा दे। तोरे धुने मा मन भर जाए, कान्हा थोकिन बंसी बजा दे। संझा के बेरा कदम तरी मुरली बजाए, सुन के राधा रानी घलो दौड़े चले आए, कान्हा थोकिन मुरली ला, मोना थोकिन बंसी ला। तोरे धुने मा मन भर जाए, कान्हा थोकिन बंसी बजा देना। तोरे धुने मा मन भर जाए, कान्हा थोकिन बंसी बजा देना। राधा के संग मा, मीरा के संग मा, खोजेंव वृंदावन ला हो। खोजेंव वृंदावन ला हो, खोजेंव वृंदावन ला हो। ग्वाल बाल संग रहेस रचाए, दूधे दही ला खावय हो। दूधे दही ला खावय हो, दूधे दही ला खावय हो। कदम के डाल मा बइठे कन्हैया, कदम के डाल मा बइठे कन्हैया, मुरली बजाए, कान्हा थोकिन बंसी ला, करिया थोकिन मुरली ला। तोरे धुने मा मन भर जाए, कान्हा थोकिन बंसी बजा देना। तोरे धुने मा मन भर जाए, कान्हा थोकिन बंसी बजा देना। पहिरे, पागा म कलगी लगावय हो। मन मोहि डारे राधा रानी के, घेरी बेरी सपनावय हो। कदम के डाल म बइठे कन्हैया, कदम के डाल म बइठे कन्हैया, मुरली बजाए, कान्हा थोकिन बंसी ला, मोहना थोकिन मुरली ला। तोरे धुने म मन भर जाए, कान्हा थोकिन बंसी बजा दे। तोरे धुने म मन भर जाए, कान्हा थोकिन मुरली बजा देना। संझा के बेरा कदम तरी मुरली बजाए, सुन के राधा रानी घलो दौड़े चले आए, कान्हा थोकिन बंसी ला, करिया थोकिन मुरली ला। तोरे धुने म मन भर जाए, कान्हा थोकिन बंसी बजा देना। तोरे धुने म मन भर जाए, कान्हा थोकिन बंसी बजा देना। तोरे धुने म मन भर जाए, कान्हा थोकिन बंसी बजा देना। तोरे धुने म मन भर जाए, कान्हा थोकिन बंसी बजा देना। तोरे धुने म मन भर जाए, कान्हा थोकिन बंसी बजा देना। चलो आरती, सबके पहले आरती, आरती पहले आरती। सांसों की माला में, माला में, माला में, माला में, सांसों की माला में सुमरूं मैं प्रभु का नाम। सांसों की माला में सुमरूं मैं प्रभु का नाम, प्रभु का नाम, प्रभु का नाम। सांसों की माला में सुमरूं मैं प्रभु का नाम। सांसों की माला में सुमरूं मैं प्रभु का नाम। सांसों की माला में सुमरूं मैं प्रभु का नाम। संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। जैसे सुंदर नाटक के माध्यम से वास्तव में एक अच्छा व्याख्याकार उही हरे, वास्तव में एक अच्छा व्याख्याकार उही हरे, जे अपन प्रस्तुति मंच में नाटक के माध्यम से, संगीत के माध्यम से अउ सुंदर दर्शक दीर्घा ला जमा के देथे। सबसे पहली बात, सबसे पहली बात वो भी छत्तीसगढ़ी भाषा में, हमर महतारी के भाषा में देथे। ई संगे संग मैं हा छोटे से शायरी हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी में देना चाहत हूँ। छत्तीसगढ़ के गौरव बासी, छत्तीसगढ़ के गौरव बासी, छत्तीसगढ़ के गौरव बासी, बासी अपन शान जी। छत्तीसगढ़ के गौरव बासी, बासी अपन शान जी। अति गुणकारी भोजन पदार्थ, अति गुणकारी भोजन पदार्थ, ए हमर खान पान जी। बड़े बड़े उद्योगपति, बड़े बड़े उद्योगपति इही भोजन ला करथे जी। गैस उपज एसिडिटी से सुघर अपन रक्षा ला करथे जी, सुघर अपन रक्षा ला करथे जी। बहुत बहुत धन्यवाद बंधु एवं भगिनियों को। आपने हमारे समाज में किस तरह से एक नारी का स्थान माँ, बहन के रूप में होता है, उसे अत्यंत मार्मिक ढंग से आपने बताया। और इस मंडली के विदाई ज्ञापित अर्पित करने के लिए मैं हमारे गांव के फगनू राम निषाद एवं उनके सह परिवार तथा जीवराखन साहू एवं सह परिवार, इनको आमंत्रित करना चाहूंगा कि वह आएं और सादर विदाई ज्ञापित अर्पित करें। धन्यवाद। जाए के बेरा होगे संगी, ले लो हमरो जोहार। जाए के बेरा होगे हे संगी, ले लो हमरो जोहार। आखिरी ताली आपन मन बर बजाओ चलो और अपन धुआंधार। भाइयों के स्वागत के लिए मैं जिसमें आपने देखा सुना, जय माँ विंध्यवासिनी अचल के छाँव रामधुनी गोकुलपुर, जो श्री फगरू राम निषाद, भैंसपाली डोमेश्वर क्षेत्र, व श्री जीवराखन लाल साहू के परिवार के सौजन्य से संपन्न हुआ। हमारे आयोजन के प्रथम दिन को सफल बनाने में आप सबका महत्वपूर्ण योगदान था। उसी तरह कल की जानकारी आप सब तक प्रेषित करना चाहूँगा। कल की प्रथम मंडली होगी वीर कचरा धुरवा व नव उत्थान मानस।